समस्त को स्वागत करुच्ची आम यूट्यूब चैनल कैरियर क्लासेस को निर्वाचन कमिशन बड़ घोषणा एथर प्रति बूथ रे लागिबो वेबकास्टिंग डिवाइस आसिला चिट्ठी तेणु सतर्क होई काम करिवे तेणु देखिबा डिटेल्स चिट्ठी रे कोन अछि वीडियो को लाइक करिवे चैनल को सब्सक्राइब करिवे तेणु देखंतु एठी चिट्ठीटा आसीची प्रथमे पुरी रु आसीची पुरी डिस्ट्रिक्ट एजुकेशन ऑफिस तरफ रु आसीची हमर जेहेतु इलेक्शन कार्य अच्छी 25 तारिख रे पुरी रे तेणु से प्रथम चिठी परवर्ती पर्यायर सबू इलेक्शन चिठी आसब तेणु ये लिखाई देखो अवेलेबिलिटी ऑफ आमर आश्योर्ड मिनिमम फैसिलिटीज लिखाई देखो फॉर स्मूथ कंडक्ट ऑफ पोलिंग वर्क ऑफ साइमल्टेनियस जनरल इलेक्शन 2024 इन पोलिंग बूथ अर्थात आश्योर्ड मिनिमम फैसिलिटी सब दरकार होचे आमर पोलिंग वर्क करिया पई साइमल्टेनियस जनरल इलेक्शन रे तेणु एठी डिटेल्स तथ्य लिखाई वेबकास्टिंग कथा मध्य लिखाई तेणु देखंतु एठी आज डिस्कस्ड इन फिजिकल एंड वर्चुअल मीटिंग्स आई एम टू से दैट इट वाज इंस्ट्रक्टेड एर्लियर टू एंश्योर assured minimum facilities like toilet, drinking water, electricity, fans, bulbs, doors and locks, required furniture, ramp with rail, etc. for polling booth करिया पई एई सब जिनिस minimum assured डिवाइस रे रखाई छि minimum assured facility रखाई छि तेनु एई सब जिनिस नियत भाबरे दरकार होउथला किंतु in the meantime it must be ensured all polling stations hence a certificate must be given अर्थात या पे गोटे सर्टिफिकेट मध्य बीओ मानको समस्त देबे तापर हमर एठी लिखाई छि जो वेबकास्टिंग कथा मध्य लिखाई छि वेबकास्टिंग रे लिखाई छि देखंतु अपार्ट फ्रॉम द above you are further requested to instruct the headmasters and headmistress of all high schools elementary schools to remain alert and be in टच विथ बीएलओ अर्थात बीएलओ सहित से माने जो हेडमास्टर हेडमिस्ट्रेस मान अच्छंती प्रति हाई स्कूल रो एवं एलिमेंटरी स्कूल रो से माने टच रे रहिबे बीएलओ सहित काहे कि ना इंस्टॉलेशन ऑफ वेबकास्टिंग कैन बी डन इंस्टॉलेशन ऑफ वेबकास्टिंग अर्थ माने वेबकास्टिंग डिवाइस इंस्टॉलेशन करा जिवो डन by the concerned officials persons in time अर्थात माने इलेक्शन पूर्व यथाशीघ्र हमर वेबकास्टिंग डिवाइस टा इंस्टॉल करा जिवो वेब स्टार्टेड रीचिंग बूथ अर्थात रीचिंग बूथ को पहुंचिया पूर्व माने हमर जो पर्सन माने अछंती इलेक्शन ड्यूटी जो माने अछंती पोलिंग पर्सनल से माने पहुंचिया पूर्व हमर वेबकास्टिंग डिवाइस टा इंस्टॉल करा जिवो बूथ रे विथ इफेक्ट फ्रॉम 20/5/2024 अर्थात 5/2024 जो 20 तारीख पूर्व यही कामटा सरीबो तेणु स्पेशल केयर मस्ट बी गिवन बाय हेडमास्टर हेडमिस्ट्रेस कंसर्न्ड स्कूल्स फॉर बूथ व्हिच हैव वुमेन एम्प्लॉई एज पोलिंग पर्सनल अर्थात वुमेन एम्प्लॉई जो माने अछंती सेमानक पई मध्य स्पेशल केयर से माने नेबे हला तेणु आपण माने देखि जाय कि काम करिवे कारण वेबकास्टिंग प्रति हमर बूथ रे हबा को जाउची तेणु असुविधा किछि करिवे नाही धन्यवाद।